ओ हाय। चला। जाबल करी भाई। तो भाई, अपना खत्म सगात फ्लेक्स करके शुरू कर दिया अपना पहला व्लॉग, और फिर या टुच्ची सी ट्रांजिशन के साथ बदले अपने कपड़े। आहा बेटे। ठीक है मीपे भाई, तेरी बात सुन के चल दिए थे रोहित गेले दादी की पेंशन कढाण। सोची तो थी भाई 500-700 की ठगी मारण की, लेकिन दादी तेज थी भाई, कोनी स्कैम कर पाए। एक लठ में खंडा दूंगी बस। ठीक है। फिर हमने सोचा दादी ने घरा छोड़ आवां, और दादी ने छोड़ के यो आशीष भाई आ गया था अपना खातर एक गिफ्ट लेके, जिससे हम लेडीज में दबदबा बना सकते हैं स्नैप भेज भेज के। हालांकि पढ़नी तो क्या ही थी हमने, बट स्टिल ऑरा मेंटेन करना जरूरी होगा। फिर भाई थोड़ी देर भाईचारा में एंड मारी और ली थोड़ी सेक्स एजुकेशन। स्पेशली अगर आपका टाइम कम है, साइज से रिलेटेड इश्यूज है। और थोड़ी देर हांडे भाई गलियां में कुत्ते मारते और कर दिया व्लॉग ती एंड। जाबल करी भाई, ठीक है, कल मिलते हैं। जाबल करी भाई, सवेरे सवेरे रोहित ने कर दिया व्लॉग की शुरुआत और यो दिखा दिया हमारा नंगपना, सॉरी भाई। और फिर मैं लग गया चाय पीने भाई, और यो बेरा नी के एंड वेंड करा था। फिर हमने राजेंद्र की कॉमेडी देखते देखते खाई रोटी और इस गेला कर दिया फिर तो प्रैंक भाई, इसके कपड़े खोस लिए मैंने। फिर भाई यो हुक्का में तो लग रहा था धुम्मा काढना, अर मेरे गेला खामखा की बकचोदी होगी। फिर भाई अंकित भाई का फोन आ गया, नु बोल्या चाल बरवाला चालां, तो मखा ल्या रोहित ने भी ले चालां, तो अंकित नु बोल्या, अरे ना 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 ना, इसने मत लेके आइए, यो तो बहनचोद सै असली। फिर मखा कोई बात नहीं रोहित, तू भी चला। फिर आधा घंटा गाल में इस्ती सी कराए बाद फाइनली अंकित आ गया। हालांकि आ तो पहला भी गया था यो, फिर यो नु बोल्या व्लॉग में आण खातर मैं दोबारा एंट्री लेऊंगा, एंड I was like okay ठीक है भाई, आजा। शिट ब्रो। और फिर भाई हम बदमाशी के गाने सुनते सुनते पहुंच गए बरवाला। अर यो टाइगर लग रहा था आपकी बकचोदी करण। फिर बरवाला तै आंदे आंदे हमने होगी रात और गाड़ी में भरवाई हवा और हम चल दिए भाई घर कानी। ठीक है, जाबल करी भाई, कल मिलते हैं। जाबल करी भाई, आज व्लॉग की शुरुआत करने में थोड़ा टाइम लग गया, शाम होगी थी। फिर आशी मन्ने लेण आ गया, नु बोल्या चाल हिसार चालां। मैं बोल्या ठीक सै भाई, मैं थाए ठाली। फिर यो नानी के, अरे अरे, के करा, के करा, के करा? ठीक है दीक्षा, तेरी बात भी। फिर मैं अर आशी चाल पड़े थे भाई हिसार कानी, और हिसार पहुंचदे यो मोर फेट गया था। फिर तीनों जने चाल पड़े भाई जारी मारण पियाले में। फिर एक कैफे में जावां थे भाई, जिसके बाहर ये दो भाई फेट गए, लागे इनके गाने नहीं चालण लाग रहे। शिट ब्रो। फिर इस धुम्मा के बीच में तै लिकड़ के भाई हमने एंड वेंड खाया, और फिर ये दोनों मन्ने अर अंकुश ती कल्ला छोड़ के बिक गए बिना बिल दिए। I know आप सोचते होगे कि कौन है यो अंकुश? मीपे भाई के बात होगी भाई ये यार सर। भाई ये सारे। ना ना ठीक बात है ले। फिर अरोमा बार में तो भाई सौदा सपटा पैक करा के आ गए थे घर। और या थी भाई आज की नाइट लाइफ। ठीक है, कल मिलते हैं भाई। अरे बहन के लो। सवेरे जाऊं। जाबल करी भाई, मैं रोहित चाल पड़े थे सवेरे सवेरे बच्ची भाई का जन्मदिन अटेंड करण। जमीन ते जुड़े हुए बालक का भाई, इस खातर गाड़ी छोड़ के बस में बैठ के और चाल पड़े कैथल। यार सीट ही अपनी भाई। फिर भाई कैथल पहुंच गए थे, जड़ा बच्ची सेठ हमने लेण आ गया भाई और ले गया आपका घरां। जड़ा करी इसने हमारी खातिरदारी, जिसका हम लायक थे कोनी, बट स्टिल। फिर ये तीन चार कट्ठे होंदे चाल पड़े भाई आपका काम पे, एज ऑलवेज जारी मारण। और करी इन्हाने इस गाना बकचोदी। फिर भाई शाम हो गई थी और यो शटर कर दिया बंद और बकचोदी होगी चालू। बच्ची ती घेर लिया था भाई और इसका मुंह पर ला दिया था केक। फिर भाई मन्ने अर रोहित ने कर लिया कोलैब और खिंडा दिया लुचपना। नाचे भाई भूंडी ढाल। फिर भाई मेरी रोहित गेले ऐसी फास्ट फकिंग थी। उसके पाछा भाई गाल में हांडा थे, गू खांदे और नाचदे। मरदे ही कोनी, मारूंगा। शिट ब्रो। फिर भाई यो स्पीकर में गाने बजांदे बजांदे बेरा नी किसका घरां बड़ गया और इनकी नींद खराब करके भाई कर दिया था व्लॉग ती एंड। ठीक है भाई, जाबल करी, कल मिलते हैं। जाबल करी भाई, सवेरे सवेरे कपड़े बदल के कर दी थी व्लॉग की शुरुआत। फिर भाई थोड़ी दाब लाग रही थी तो मखा चलो हिसार चलते हैं। और फिर एमिनेंट में मार्या चौथ भाई। कौन है बहन के लंड तू? फिर आ रहे थे भाई उरा सूट, मतलब पीसे लेण। हाँ, तो फिर पीसा ही मरोड़ में भाई सारा सौदा मिक्स करा के बनवा लिए जूस। फिर भाई जूस लिया था पी और आ गए थे कच्छा ही शॉपिंग करण। और यो देख लियो लंडर कुकर लाग रहा मोटरसाइकिल पे तय करण इनकी। कौन है बहन के लंड तू? फिर भाई चुपका चुपका पड़ियां पे तो उतर के चल दिए थे चित्ते जारी मारण। और उसी बीच इस धुम्मा के बीच में तो लिकड़ के खाण लागे थे यो एंड वेंड। फिर यो सौदा सपटा खा के जाण लाग रहे थे भाई, जिसके बीच में यो टाइगर फेट गया। यो भी म्हारा ढाला हांडा था भाई, जारी मारता। ठीक है भाई दीपू भाई, लाल पलावा है राजे है। हाँ। बैंगनी कलर ट्रेडिंग है। फिर भाई चित्ते पहुंच लिए ट्रेड फेयर में और बैठ गए थे भाई जांदे इस झूला पे, जिस पर बैठदे म्हारा लिकड़ गया मूत। फिर भाई बैठ लिए थे दूसरा झूला पे, जिस पर बैठदे यो भाई यो बेरा नी यो काला हक के यो दिख गया था भाई, जिसके बाद मूत का गेले गेले उल्टी गिड़न का भी जी कर गया था। लेकिन भाई यो यार, यो बेरा नी के मैटर था भाई, सिर घुमा दिया यार सारा यार, यार बहन का लड़ा। शिट ब्रो। फिर इसका पाछा भाई हमने खाई रसमलाई। आहा। फिर भाई रात ने चोरी छुपा एक ढाबा पे तो होक्का भर लिया थे, क्योंकि घरां तो गोसे खत्म हो रहे थे। लेकिन भाई पीसे ही मरोड़ी इतनी हो रही थी कि मानने कोनी, रात ने भी जोमेटो वाला बुला लिया। अर यो खा खा के एंड में भाई कर दिया था व्लॉग ती एंड। जय बुलकारी भाई, कल मिलते हैं। जय बुलकारी भाई, ट्रेन तै कर दी थी व्लॉग की शुरुआत और आ गए थे हिसार। हिसार आंदे भाई उठाई रा फेटिया, आज इसका जन्मदिन था। फिर चाल पड़े भाई कुछ शॉपिंग करने, जूते लिए कई दिन हो गए थे। 80,000 के शूज है, 80,000 के। फिर भाई जूते लिए थे ले और यो एंड वेंड खा के अंकुश भी गया था घरां। के नाम था इसका, मादरचोद का? फिर भाई वो मनीष टाइगर आ गया था मन्ने लेण, न्यू बोले चाल बहादुरगढ़ चालां और पहुंचते पहुंचते हमने होगी थी रात। फिर हम चले गए थे भाई मुदगिल आला फ्लैट पे। काट का जाट लिख दूंगा। फिर भाई कमरा का हाउस टूर दे के हम लाग गए थे बकचोदी करण। छोड़ दिए वो धंधे जिनके अंजाम थे गंदे। फिर यो देख लो भाई, सड़क के बीच में लाग रहा था पेशाब करण आधी रात ने। सारे भाई दिल्ली पुलिस ती टैग कर दो जल्दी जल्दी। फिर भाई बखत तै उठ के मैं अर मनीष आ गए थे पार्क में, मतलब 11 बजे। और फिर फ्लैट पे जाके मुदगिल ने प्याई म्हारे ती चा और मन्ने और लक्षु ने बनाई एक रील। फिर मैं चल गया था भाई घरां और कर दिया था व्लॉग ती एंड। जय बुलकारी भाई, कल मिलते हैं। जय बुलकारी भाई, नहा धो के कपड़े बदल के कर दी थी व्लॉग की शुरुआत और मैं चल दिया था भाई कैथल, एक भाई के ब्याह में जाणा था। और फिर आ गए थे भाई बच्ची धोरै, यो देख लो टाइगर लाग रहा नहाण। कौन है बहन के लंड तू? फिर नहा धो के भाई बच्ची भाई ने करी म्हारी खातिरदारी, यो बेरा नी के एंड वेंड बनवा रख्या था। और उस पाछे यो भाई टकर गया था, न्यू बोल्या भाई मन्ने भी व्लॉग में ले ले। मखा अच्छा। फिर भाई बच्ची लाग गया बिगानी माला पहर के बकचोदी करण और उरा चल रहा था फोटोशूट। फिर भाई सुमित पपीसे छोर के मैं लाग रहा था हवा बनाण और इसने देख लियो। बवासीर एक आम समस्या है। फिर भाई यो चित्ता फेट गया था, अरे के हो गया? उसके जाने के बाद बहन का लौंडा मैंने अपना हाल बिगाड़ लिया मेरे यार। Shit bro. फिर भाई तीनों चित्ते दोबारा तैयार हो के चाल पड़े थे। यो रिसेप्शन आला किमे मैटर था और यो बच्ची बैंड होगी लाग रहा था नाचण। फिर भाई मैं और सुमित एक एक प्लेट आइसक्रीम चोर ले आए थे और चाल पड़े थे घर कानी। और ये टाइगर देख लियो गाड़ी में लिकड़ के बकचोदी लाग रहे थे करण। न्यू कोनी बेरा थोड़ी एंड वेंड होगी तो कैंच की सर चाहिए सारयां की। फिर भाई सिलेंडर मानने कोनी रहा, गाड़ी डाट के काढ दिया था जलूस और लाग गए थे नाचण। मेरे किमे सौदा समझ में आया कोनी भाई, तो व्लॉग ती कर दिया था एंड। जय बुलकारी भाई, कल मिलते हैं। कल मैं मिल्या कोनी करता भाई, बेरा नी क्यों कहूँ हूँ इस बात ने, तो तम बताओ कल मिलना है कोनी मिलना? सवेरे जाऊं बैठ। जय बुलकारी भाई, आज बाहर आ रहे थे किमे खाण पीण और कर दी थी व्लॉग की शुरुआत। के नाम था इसका, मादरचोद? फिर भाई शाम ने आ गए थे मामा के, न्यू सोचा भाई इस बार होली वाला मैटर पूरा बना लिया, तो यो भाई फेट गया था जिसने चोरी चारी के चक्कर में या नस नुस काट ली थी। Shit bro. फिर भाई सारा भाईचारा ने ले ली थी एक एक जलजीरा वाली बोतल और चल दिए थे होली की प्लानिंग करण। और यो देख लियो इस टाइगर ने कोई अक्कल ए कोनी क्या चीज की भ्यान। फिर भाई बोर्नवीटा की डोज लेके सारे भाई सो गए थे और अगला दिन की कर दी शुरुआत और लक्की ने कर दिया पेशाब। सारे भाई दिल्ली पुलिस ती टैग कर सको हो कमेंट में। सांप बना दे, सांप ऐसे लहरा। उसी दिन भाई शाम ने सारे भाई ताश लाग रहे थे खेलण और एकदम काली ने पानी की बाल्टी के लिए कर दिया अटैक, जिसके ऊपर हमारा इंस्टेंट रिएक्शन आया। देखो। बदला होगा भाई, ठीक है। भाई देख यो। भाई देख, तैयार है पूरा माल। फिर अगला दिन भाई सारा भाईचारा इकट्ठा हो रहा था, होली हाली मना के यो एंड वेंड लाग रहे थे खाणा और उसी बीच होया अटैक। फिर इस सौदा पाछा भाई मैटर घणा बिछड़ गया था और सारे आपस में लाग गए थे बकचोदी करण। फिर भाई टाइगर ने सारे कपड़े दिए थे पाड़ और काढ दिया था जलूस और होके उघाड़े चालण लाग गए थे घरां, तो देख्या भाई उरा ताला लाग रहा था। फिर काली लक्की ती न्यू बोल्या। फिर भाई गेट पर कूद के एक भाई और फेट गया था, जिसती दिया भाई स्पेशल ट्रीटमेंट और काढ दिया था जलूस। और आज का दिन हो गया था भाई समाप्त और कर दिया था व्लॉग ती एंड। जय बुलकारी भाई, कल मिलते हैं। जय बुलकारी भाई, सुत्या उठ्या था और इतनी देर में, एक सेकंड। हेलो। हाँ बोल। चंडीगढ़। हैं? चंडीगढ़, चंडीगढ़। चल ठीक है। जय बुलकारी भाई, बच्ची की मूड स्विंग्स के हिसाब से न जाने क्यों, लेकिन हम आ गए थे चंडीगढ़। चंडीगढ़ आंदे भाई उरा फिरण लाग रहे थे, इतना में सुमित भाई और आ गए और हम चल दिए थे भिवानी। फिर भाई बच्ची लाग रहा था व्लॉग बनाणा और पाछा तै मन्ने इसकी कॉफी पटका दी। यो थोड़ा गुस्सा में हो गया था भाई, तो मैंने इसकी उल्टी दी तो इसने गाल बक दी। फिर आ गए थे भाई रोटी खाणा, डेजर्ट में कुछ था नहीं तो नमन ने खुआई मेरे ती मिर्च और फिर खा के रोटी पी के लासी कर दी ऑनलाइन बदमाशी। जय बुलकारी। रिलैक्स बॉयज, व्लॉग एंड कोनी होया। फिर रोटी खा के सुमित भाई ने गाना करया शूट और मार मार झटके बच्ची का काढ दिया मूत और चल दिए थे भाई चंडीगढ़। फिर अगला दिन भाई सवेरे जल्दी उठ के चल दिए थे मार्केट में, क्योंकि सुमित भाई ने कुछ कपड़े लेने थे शो खातर। कपड़े बेरा नहीं भाई, लेकिन मैं पूरी फील में हांडू था भाई, गूं खांदा, चश्मा चुश्मा ला के। अरे के एंड वेंड हो रही है? एंड वेंड कुछ नहीं भाई, यहाँ चल रही थी शो की रिहर्सल और पीछे तै मैं अर बच्ची भी आगे कुछ कपड़े लेने। यो लाग रहा था अपने न्यूड्स दिखाण, तो मैं बोल्या। फिर आ गए थे भाई फ्लैट पे और बर्थडे शो पे के बकचोदी हुई भाई, देखने के लिए इंतजार करें पार्ट 2 का। जय बुलकारी भाई, फिर मिलते हैं। जय बुलकारी भाई, केक काट के कर दी थी व्लॉग की शुरुआत, क्योंकि भाई का बर्थडे है यार। भाई है सारे। फिर मैंने करया भाई नमन का ओनली फैंस प्रमोट और मैं अर बच्ची लागे थे गेम खेलण। गेम खेल के मैंने करी बच्ची की कुछ बुंड पिक्स लीक और फिर फ्लैट तै बाहर लिकड़दे हमने फेट गया था भाई अवसी दरिंदा, जिसको आप सभी अर्पित छपटाला के नाम से जानते हो। फिर हम सब आ गए थे भाई सबवे में। अकाउंट उड़ने के दुख में देखो के भूंडी ढाल खाण लग रहा है। सारे भाई सपोर्ट करो, बाकी इस टाइम सपोर्ट की जरूरत तो मन्ने भी थी, क्योंकि बिल देणा था। फिर शाम हो गई थी भाई, सारी गाड़ी लेके लिकड़ लिए थे। और सुमित भाई बोले कि शो में। फिर पहुंच के थोड़ी देर रेस्ट करया और भाई ने करया परफॉर्म। काफी ऑर्गेज्मिक शो था भाई, खूब भाईचारा जुड़ रहा था। फिर शो के बाद पटाखे बजा के फिर तै कर दिया भाई जन्मदिन सेलिब्रेट। और ओड़ा फेट गया था अपना सिंटा भाई। हाँ भाई। फिर चल गए थे भाई चाय चूरी में, जड़े बच्ची सो गया, मतलब बैठ गया था बाउंसरां गेले। और अगला दिन आ गए थे भाई घरां और कर दिया था व्लॉग ती एंड। जय बुलकारी भाई, फिर मिलते हैं। चला।